जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत कराती। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के राउरे मन सब्सक्राइब कर लो और बेल आइकॉन के भी बजाय दो, ताकि आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के वीडियो मन राउर मन ठिन जल्दी पहुंच जाए। आज हमरे सुतियांबे गढ़ के बारे में बात करब। सुतियांबे गढ़ पिठोरिया पहाड़, जहां मुंडा राजा मन के गढ़ रहे, जहां से मुंडा राजा मन शासन करत रहे पूरा छोटनागपुर के। ओहे सुतियांबे गढ़ सुतिया पहान सुतिया मुंडा के राज के बारे में जाने के लिए कोशिश करब। आधुनिक science, genetic science बताएला कि मुंडा मन भारत में सबसे पहले आवल आदिवासी है कहे, राहेक वाला आदिवासी है कहे। करीब 65,000 साल पहले मुंडा मन आए के भारत में निवास करे शुरू कर ले और उमन छोटा नागपुर इलाका के रहे के लिए चुन लाए। छोटा नागपुर में उमन आए के निवास करे शुरू कर लाए और गोटा छोटा नागपुर में उमन के मुंडा वंशज मन फैल गए। कौन समय कितना दिन आगे उमन मिल के एक राज्य बना रहे से कोनो इतिहास में हमरे नहीं पाविला। एहले कि हमार आदिवासी मन पढ़ल लिखल न खाएं और से समय नहीं रहे। हमार मुंडा मन से समय केवल शिकार करके जीवन जियत रहे और धीरे धीरे उमन शायद खेती करे भी सीखे शुरू कर ले। मगर हमरे छोटा नागपुर के मुंडा मन पहला आदिवासी है के जे मन 65,000 साल पहले आए के निवास करे शुरू कर रहे। सुतियांबे गढ़ शायद बहुत कोई सोचबाए कि बहुत बड़का इलाका है के बहुत बड़का बड़का राजप्रसाद महला है, लेकिन उसर ना लगे। सुतियांबे गढ़ आज जैसन हमरे देख सकीला सुपट ओहे लेखे हजारों साल पहले रहे। हाँ, गाछ वृक्ष मन जरूर बगरा रहे हुई, जंगल रहे हुई, मगर आज के जैसन पहाड़ है बस उतने रहे। और वह पहाड़ मुंडा राजा मन के निवास स्थान रहे और वह पहाड़ से, वह निवास स्थान से गोटा छोटा नागपुर के मुंडा मन के ऊपरे शासन करत रहे। कहल जायला कि रिसा मुंडा मुंडा मन के पहला अगुआ रहे और वह रिसा मुंडा सुतिया पहान के राजा के दर्जा देलक, ओके राजा बनालक, ओके राजा चुनलक और सुतिया पहान सुतिया मुंडा मुंडा राजा बन के शासन शुरू करलक ओहे सुतियाम बेगड़ से। सुतिया पहान के पछे ओकर बेटा मन कितना दिन तक राज चलालें, ओकर नाम मन नखे नहीं मिलेला। लेकिन आखिरी मुंडा राजा मदरा मुंडा के नाम जरूर हमरे सुने सकीला। कहल जाएला सुतिया मुंडा राजा बनलक ईसा पूर्व 600 साल आगे और मदरा मुंडा राजा बन रहे ईसा के पछे 81 ईस्वी में। एकर मतलब कम से कम 600 साल मुंडा राज चलक और ऐसन भी हो सके कि उकर से बहुत आगे मुंडा राज चलते रहे। कहे कि मुंडा मन तो 65,000 साल पहले आए रहे और उमन सुव्यवस्थित होई के जरूर जियत रहे और ओहेले उमन मुंडा राजा चाहे तो मुंडा राज बना सकले। मदरा मुंडा कहल जाएला सबसे आखिरी मुंडा राजा रहे और मदरा मुंडा के पछे ब्राह्मण मन बड़का जलसाजी करके मुंडा राजा मन के उस स्थान के ले लेलें। मदरा मुंडा के अपन बेटा मन रहाए लेकिन उमन राजा नहीं बने सकले। बंदरा मुंडा के बलपोष छुआ फनी मुकुट राय राजा बनलक और उकर राजा होते ही मुंडा राज खत्म होलक। ब्राह्मण मन के द्वारा बनल नागवंशी राज शुरू होलक और वह नागवंशी राज 2000 साल तक चलक। लेकिन नागवंशी राज होते हुए भी मुंडा राज मुंडा मन के राजा शासन खत्म नहीं होलक। मुंडा मन के शासन चलते रहलक और आज भी आहे जेके ई ब्राह्मण मन खत्म करे नहीं सकले। ब्राह्मण मन के इतिहास लिखे के अनुसार से मदरा मुंडा के पछे फनी मुकुट राय राजा हो रहे और नागवंशी शासन शुरू हो रहे। फरवरी 12 तारीख में गोटा झारखंड के उड़ीसा, बंगाल, असम और भारत के कोना कोना के मुंडा मन सुतियाम्बे गढ़ में जमा हुए न और अपन पुरखा मन के याद करे न, अपन पुरखा राजा सुतिया मुंडा के याद करे न, मदरा मुंडा के याद करे न और मुंडा राज के गुणगान करे न। ये एक समय है कि जब सब मुंडा मन सुतिया में गढ़ में आए के पूजा पाठ करे न। और अपन एकता के दिखाए। सुतियाम्बे पहाड़, सुतियाम्बे गढ़ मुंडा राज के एक बड़का नमूना है के, बड़का निशान है के। यह सुतियाम्बे पहाड़ से मुंडा राज शुरू होए रहे और आज भी उकर लक्षण देखल जाएला। गांव के मुंडा 10-12 गांव के मन की और उमन के ऊपरे राजा, उ शासन एखन भी चलते है। और मुंडा राज में जनतंत्र रहे, स्वतंत्रता रहे। मुंडा मन शुरू से बिल्कुल स्वतंत्र रहे और उमन के बीच में जनतंत्र रहे, गणतंत्र रहे, कोनो जाति भेद नहीं रहे, आज भी न के। और से लगिन ई शासन बहुत अच्छा मानल जात रहे और आज भी भारत में अगर गणतंत्र है तो ये मुंडा मन के एक बहुत बड़का देन कहल जाला। बहुत कोई कहे ना कि मुंडा राजा मन महाभारत के युद्ध में लड़ाई में जाए रहे, लेकिन ये सच ना लगे। कहे कि महाभारत, रामायण इमन काल्पनिक कहानी है कि कोई असली कहानी ना लगे। महाभारत नाम रामायण कभी नहीं हो रहे। ब्राह्मण मन भारत में आलय केवल 3500 साल पहले और उमन के कहना है कि रामायण महाभारत लाखों साल पहले हो रहे, तो कहाँ से हुई? ये लिखल बात है। और हाँ, मुंडा मन जरूर 65,000 साल पहले आए भारत में, मगर ब्राह्मण मन 3500 साल पहले आए। तो उमन के ई रामायण में लाखों साल पहले के बात झूठा साबित करेला। और संगे संगे आज के जेनेटिक साइंस भी बताएला कि उमन के DNA Eurasia के रहे और यूरेशिया में उमन राहत रहे, यमनिया जाति के रह गए। 3500 साल पहले आले और यहाँ भारत में राहत हैं। तो उमन के रामायण महाभारत कैसन पुराना हो सकेला? ये बिल्कुल झूठा दावा करेला। मुंडा राज के निशानी सुतियाम्बे गढ़ रांची से उत्तर दिशा में पतरातू जाए रास्ता में सुतियाम्बे गढ़ मिलेला और वह सुतियाम्बे गढ़ के मुंडा राज के निशान, वह प्राकृतिक पहाड़ जहाँ मुंडा मन प्रकृति के पूजा करेना, सिंह बोंगा के पूजा करेना, वह पहाड़ कोनो राजमहल नखे, मगर गुफा माना है जहाँ में शायद सुतिया मुंडा, मदरा मुंडा राजा मन रह के कोटा देश के छोटा नागपुर के शासन करत रहे। हमरे आदिवासी मन, मुंडा मन मुंडा इतिहास के दोबारा लिखे के जरूरी है। आज तक जे इतिहास हमरे पावत ही से ब्राह्मण मन के लिखल इतिहास है। मुंडा मन अपने शिक्षित होए पड़ी और सीख के मुंडा इतिहास के लिखे पड़ी, तब हमरे के सच इतिहास देखे के मिली, पढ़े के मिली। और सेकर लगिन हमरे मुंडा मन कोशिश करे पड़ी, आगे बढ़े पड़ी और आगे के जनरेशन के उत्तराधिकारी मन के शिक्षित करके आगे बढ़ाए कर ई रास्ता खोले पड़ी। जय जोहार।